दासे पैगंबर दे डेरा मीना पो उम्मत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब गनी अकबर ये पो कुरान सरा सिफत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू दासे पैगंबर दे डेरा मीना पो उम्मत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब गनी अकबर ये पो कुरान सरा सिफत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू ज़ई चे वर लवर शो मदीने तपो जरगा बंदे ज़ई चे वर लवर शो मदीने तपो जरगा बंदे तुल बशो खुशबू या पहागज मका ख्वागा बंदे तुल बशो खुशबू या पहागज मका ख्वागा बंदे तुल बशो खुशबू या पहागज मका ख्वागा बंदे दाई पो उम्मत यानो बे अंदाजा शफकत कमी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू दाई पो उम्मत यानो बे अंदाजा शफकत कमी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू दासे पैगंबर दे डेरा मीना पो उम्मत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब गनी अकबर ये पो कुरान सरा सिफत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब वर्तावी अली मोहम्मद रसूलुल्लाह रब वर्तावी अली मोहम्मद रसूलुल्लाह यो दे माँ बगैरा नूर दे हर चना बलायता यो दे माँ बगैरा नूर दे हर चना बलायता यो दे माँ बगैरा नूर दे हर चना बलायता ताचे मुखालिफी दे जमा मुखालिफत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू ताचे मुखालिफी दे जमा मुखालिफत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू दासे पैगंबर दे डेरा मीना पो उम्मत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब गनी अकबर ये पो कुरान सरा सिफत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू यम दे जहन्नम कबील ग्रेवांत में कतली दी यम दे जहन्नम कबील ग्रेवांत में कतल दी द्रुम पैगंबर ताद शैतान में ढेर मनली दी द्रुम पैगंबर तदे शैतान में ढेर मनल दी द्रुम पैगंबर ताद शैतान में ढेर मनली दी रब ये द खतिर ना गुनाहगार ता मगफिरत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब ये द खतिर ना गुनाहगार ता मगफिरत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू दासे पैगंबर दे डेरा मीना पो उम्मत कवी राज़ई चे मदीने तजू राज़ई चे मदीने तजू रब गनी अकबर ये पो कुरान सरा सिफत कवी
راځي چې مدینه ته ځو راځي چې مدینه ته ځو زه خو یا حبیبا ستا د حکم تابعدار یما زه خو یا حبیبا ستا د حکم تابعدار یما ته مې پیغمبر یې د رضا د طلبګار یما ته مې پیغمبر یې د رضا د طلبګار یما ته مې پیغمبر یې د رضا د طلبګار یما تا ته چې مخ تور وي داسې کله ګل سعادت کوي راځئ چې مدینې ته ځو راځئ چې مدینې ته ځو تا ته چې مخ تور وي داسې کله ګل سعادت کوي راځئ چې مدینې ته ځو راځئ چې مدینې ته ځو داسې پیغمبر دې ډېر مینه په امت کوي راځئ چې مدینې ته ځو راځئ چې مدینې ته ځو رب غنی اکبر یې په قرآن سره صفت کوي راځئ چې مدینې ته ځو راځئ چې مدینې ته ځو ریکارډینګ الصافی سټوډیو امبیری کلا کارک والسلام